छोटे मोटे गिफ्ट एगो किन ली हा, सूट बूट नीमन पहन ली हा। कटब अपने हाथे केक मुँह में खियाई हा, गाल पे लगाई हा। मनतावे बड़े हवा घरवा जान हो जरूर आई हा। होई हा तो खाके जाई हा। खाके जाई हा। भाभी के फुसिलाले बानी, फ्रेंड हवा बतौले बानी। संगे वाला सेल्फी 2 दिन पहिले देखौले बानी।